बाबा और ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा और ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा और ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा और ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा और ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा और ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा और ढेला बाबा अरे हम तो चलाए देवी हाँ यहाँ केहू अनिल नाम के आइल बा का समस्या बा हम झौली है रे करा के छोड़ब ना कुआरे में बहुत धोखा हट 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 हम चुर पट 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 हाँ ये हमरा के बहुत धोखा देले बा बोलते क्या है हम एक लेटर दे तो हट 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 चल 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 हट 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 हम नहीं छोड़ो छोड़ बिगना छोड़ बिगना ना छोड़ो छोड़ बिगना छोड़ बिगना अरे ना छोड़ो छोड़ बिगना अरे हाँ अरे बहुत सतावले बारे तोरी तो मोड़ी हाँ लेटर दे तो रानी बोल लेकिन प्रपोज नहीं करे हमारा के परेशान कर छोड़ बिगना चार गो लड़की के पीछे घूमे हाँ अरे बस ना छोड़ बे हाँ छोड़ दे रही छोड़ रे क्या करी आज के बाद दोनों परेशानी मत करे हट चल दे हाँ ढेला के सुन ले गल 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 ढेला बाबा की ढेला बाबा की जय हो ढेला बाबा जेकर काम हो गइल हो तो यहाँ से प्रस्थान कर जा हट हाँ कल चम जय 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 ढेला बाबा जय जय ढेला बाबा जय जय ढेला बाबा जय जय ढेला बाबा हे ढेला बाबा की जय हो भगवान हट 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 दबे हाँ यहाँ कौन एक परेशान आत्मा आइल बा परेशान व्यक्ति बा हाँ देवी समस्या का समाधान हम कह दे यहाँ पे फेंकू के है बाबा जी जल्दी से अपन कागज दे हाँ बाबा हाँ हे बाबा जय बाबा बाबा हाँ हमरा के बहुत दुख दरिदर घेरले बा कुछ गुप्त रोग भी बा अकेले में बताए ते बम्बई कमात रहले हाँ बम्बई रानी ट्रक चलावत रहले ट्रक ना हाईवा हाईवा हाँ वे हाँ हाईवा चलावत रहनी मेहरारू तो घरे रहत रहल हाँ घर ही रहत रहे तो वहाँ पे एकदम धंधे वाली के पास जात रहले धंधे वाली के पास हाँ बाबा घबरो मत तो सुनिए बाबा ये सब बतिया मत ना कहीं अच्छा अच्छा कागज तो कुछ समस्या का समाधान है गोरधर गोरधर शाबाश चल कागज निकाल कुंडली हम तोर पूरा एकदम भूतकाल भविष्य काल वर्तमान काल सबके जाता है बड़े बड़े नेता अभिनेता अमिताभ बच्चन और समझ लो कि बड़े बड़े मंत्री सब आवला हमरे के बाबा हमरो के जन बाडू हमार दिन दशा देख ली तनी हमरो बहुत हट चला देवी बहुत कष्ट में हम घुस चुप
अगर भूत वर्तमान समय में कुछ तू कब तक गल जाए? अच्छा जी तो सब भूत वर्तमान भविष्य आ गइल बा। जी जी तोर नाव फेंकू है। अब फेंकू फेंकू। हाँ हाँ तोरे दादा के नाव बीगन है। अब बीगन बीगन। हाँ बाबा बीगन। अरे बाप बीगन बीगन। तोरे मेहरारू के नाव है पुष्पावती। आए पुष्पावती बहुत खचड़ी है उसके बाबा हमरा के तो नहीं। अब इन बात सुन हमार। अच्छा हाँ ठीक है। 3 गो लड़के बाटे हैं। हैं? 3 गो लड़के तोरे बाटे हैं। हाँ अब इन 40 किलो राशन निकल रहे हैं। आए? 40 किलो राशन निकल रहे थे। बाबा 40 किलो तो ले लेना पिछला महीने में। ले ले रहे ना। यार माई अरे बाप रे बाप। बाबा की जय हो। ढेला बाबा की जय हो। ढेला बाबा की जय हो। बताइए ढेला बाबा 40 किलो राशन तक ले बता दे ले। अरे बाप रे बाप आज ले केहू है सुन 23 तारीख के तक गैस सिलेंडर भरौले है। 23 तारीख के गैस सिलेंडर भरौले है। 23 तारीख के हाँ यही 23 शनिचर रहे। नवंबर हाँ 10 वाला आई रहे। आई लल ना आई रहे हाँ गैस दे ले रहे। सब हमार देवी बताती हाँ हैं। हाँ अच्छा देवी बताओ तेरी। हे माई हे। आजब एक मतलब कि सिलेंडर देते रहे तो मायू देखत रहे। पिछले महीना में 35 किलो राशन ले रहे 5 किलो कटौती कर ले 40 किलो ले ले रही। 5 किलो कटौती करके 35 5 किलो डीलरवा काट ले ले। हाँ अच्छा अरे बाप देख तोर कुल समस्या का समाधान हो जाई। हाँ बाबा पैसा नहीं बा पैसा कमी बा। जी बाबा मेहरारू से लड़ाई होती है। हाँ बाबा मेहरारू तो चरित्रहीन निकल गई बा। तो मेहरारू चरित्रहीन निकल गई बा। कौन संग भी है कौन संग के बताने दी। हट! बाबा जानता नहीं। हम रही ना के एक व्यक्ति बा ढेला तोरे गाँव सुनी ना बाप रे हम कबे से सोचता मुंह देखनी है नु। हाँ। तो हम कहनी कि हमरा गांव वाला ढेलवा इन्हें कहाँ से आ का कहले है वो हमारे गांव में हम तो अरे बाबा हाँ, एक गांव के तुच्छ व्यक्ति से हमार तुलना से करता थे। लत खोर हसाला ढेलवा के लत खोर हमारे गांव के लत गोर दबाओ उसका कोड़ा हसाला सेवा कर तबे मेवा मिली। सुन बिहान आवे हाँ हाँ और जोन कहा थी तुम लड़े आवे हाँ हाँ और 2000 रुपये आज के और 2000 रुपये बिहान के 4000 हाँ पाड़ी बेचे के पड़ी बाबा। साड़ी बेच या मेरा भी बेच सुन मेहरारू का और कागज लड़े वो अच्छा वो वाला कागज चल खत्म ले ले बाबा। हाँ अंगुली फोड़ प्रणाम माता जी। हाँ तनी फेंकू बाबा ध्यान दे तू लोग हे फेंकू हाँ जितना बतौली सब सही रहल ना। एकदम सही महाराज जी एकदम सही। बाप रे बाप ऐसा तो केहू ना बतावला। हाँ रउआ फीको के सब कुछ कैसे बता देनी हो। अरे चूतिया आदमी हाँ जन कुंडली के वहीं पे राशन कार्ड लेके आइल बा। है फेकुआ अब जो बिहान अपन कागज पत्र लेके आवे ठीक है। हमारे विश्राम का समय होता अच्छा ठीक का डालिका विश्राम गृह में मुलाकात करा। अच्छा ठीक ठीक है बाबा। जय भगवान जय भगवान। ढेला बाबा की जय जय अरे ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ओए ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा। गुलाब जैसन खिलल बाड़ू तू ढेला से मिलल बाड़ू ढेला के खेला कैले बाड़ू नाम हमारे ढेला हम करिले बड़ा बड़ा हम खेला। बाबा की जय हो बाबा की जय हो। हे कपड़ा लौकता काहे ना और तेरी लगवा लेनी हो। बाबा की जय हो हाँ की जय हो। हे बाबा हे बाबा खुश रहे हे बाबा हे बाबा। खुश रहे बाबा जी और रउआ कल जौन कहले रहनी हाँ हम लेके आइल बेनी। आधार कार्ड लेके आइल बड़ा अच्छा ठीक है।
वाह, अरे बाबा असली छोटा है कारे ना बाबा जान जाओ देवी अरे फेकुआ आ गइल बा हाँ फेकुआ के भविष्य बताए बा आजो समाजो हट। घुस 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 हम अरे माई हो आधार कार्ड निकालो जी बाबा आधार कार्ड जी बाबा आधार कार्ड निकाल अरे राम है ही में से ले ले रही है बाबा गलती हो गई रला गलती हो गई रला जानते जी बाबा हमरा बड़ा आधार कार्ड नंबर बहुत कड़की चलता बाबा हाँ बहुत 9 3 4 5 6 2 00 ये ना हाँ दूगो सोना बचा हाँ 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 ऐसा करा हाँ फेंको हाँ दिन रात एकदम ठीक से देखी बाबा हमारे एकदम लौट जाओ जानते जी देवी बापे के नाम बीगन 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 हाँ तोर कंगाल नेशनल बैंक में तोर खाता बा कंगाल नेशनल बैंक में खाता बा हाँ कंगाल नेशनल बैंक में हाँ हाँ 7,07,776 रुपया जमा बा 7 लाख 7,776 रुपया यू कैसे आ गए लो मैं हाँ बाबा हाँ ऐसा कर हाँ आजकल ते बड़ा परेशान चलता है बहुत परेशान बाबा बहुत परेशान पैसा खातिर मेहरारू तो के मार दिया लतियाओ दिया कि मन हम ही पूजा तानी रात नहीं अरे भाई घबरो मत हाँ बाबा अरे भाई अरे मेरा वो पूजा कहाँ मार लो कितना कितना पैसा तो चाहिए कितना पैसा 5,000 हो जाए तो खाद ले आवे के हमरे हाँ लिखल बा खाद के वास्ते फेंकू को 5,000 रुपए की नितांत आवश्यकता बाबा ये पूरा मुंह पर थूक देले बनी काई प्रसादी है कि मैंने पूछ ली फिर बाबा प्रसादी है प्रसादी है आधा छोड़ दे तनी आधार कार्ड लिंक होना हाँ ठीक बा हाँ फेंकू हाँ आधार कार्ड नंबर तुम्हारा सही बा अंगूठा लगा हैं अंगूठा लगावा हाँ यही में लिखल बका सब पिछले महीना में 3,000 निकलने रहे हैं? पिछले महीना में 3,000 निकलने रहे 3,000 ठीक है तीन यही में सब दिन दशा बाटे हैं? भगवान भगवान 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अरे 5,000 हो गए हाँ बाबा कुल पैसा निकाल रही 5,000 इनके दे दे बाबा हाँ हमारे संगे धोखा हो गइल बा हाँ बैठ बैठ नीचे बैठ बैठ धोखा हो गइल बा हमारे संगे हैं? कल हम जो ना आधार कार्ड आपके देले रहनी ना हाँ हमारे अकाउंट से 47,300 रुपया कट गिल बा और एगो हमके 25,000 देले बानी हमार सब रघुर पे जाता तो का कैसे पता रहे हाँ कि तो पैसा निकल बा मोबाइल पर हमारे मैसेज आइल बा 70 जगह आधार कार्ड दलो बे तो हम का करी ना तुम तो आई देला ही रह निकलिया तो निकल ले हो कहीं कहीं नहीं कि हम निकल ले हमारे बाबूजी घर आवता ना तो बाबा के टक्कर तड़े ए बाबा हमार तो सब पैसा निकल गइल बा अरे हमार सब पैसा निकल ये सब झूठ बोलता है ए झूठ बोल हाँ तो पैसा निकाल के आई बेटे कहीं हाँ अब के नुने देखा दिया का 7 लाख ए! का तुरंत के ए बाबा को बस करता है रमेश हट ये उत्तर से लेके पूरा तक हमारा नाव चारों तरफ विख्यात बा हमारा नाव ढेरा बाबा है ढेरा बाबा की जय जय ढेरा बाबा की जय अरे तुम वो तुम बुआ दे पैसा मर दो पैसा दे पैसा दे पैसा दे साला पैसा दे पैसा दे साले हमर पहिला ही शक भइल ह साले की ढेर दे हां बाप रे बाप पैसा दे ए बाबू रे पैसा हमरो दा हमार ढेर गइल बा हम ढेरा ना हम ढेरा साले अरे बाप बाबू पैसा वाला दे बला टप करे दे बा हमरो के दाना कुछ जा जा अरे तू साला बाप रे बाप
अरे राम, अरे राम।